ಮಧ್ಯಪ್ರದೇಶದ ಯುವಕನೊಬ್ಬ ಭಾರತ ಯಾತ್ರೆ ಕೈಗೊಂಡು ಉತ್ತರ ಭಾರತದ ರಾಜ್ಯಗಳನ್ನು ಸುತ್ತಾಡಿ ದಕ್ಷಿಣ ಭಾರತದ ಕಡೆಗೆ ಯಾತ್ರೆಯನ್ನ ಮುಂದುವರಿಸಿ ಬುಧವಾರ ಉಡುಪಿಗೆ ತಲುಪಿದ್ದಾರೆ. ಮಧ್ಯಪ್ರದೇಶದ ಅಮನ್ ಸೋನಿ ಎಂಬಾತ ಭಾರತ ಯಾತ್ರೆ ಕೈಗೊಂಡ ಯುವಕ ಮಹಿಳೆಯರ ಮೇಲಿನ ದೌರ್ಜನ್ಯ ಮತ್ತು ಪರಿಸರ ಮಾಲಿನ್ಯ ನಿಯಂತ್ರಿಸಬೇಕೆಂದು ಜಾಗೃತಿಯನ್ನು ಮೂಡಿಸುವುದು ತನ್ನ ಮುಖ್ಯ ಉದ್ದೇಶ ಎಂದು ಅಮನ್ ಸೋನಿ ಅವರು ತಿಳಿಸಿದ್ದಾರೆ. 12 ಜ್ಯೋತಿರ್ಲಿಂಗ ಮತ್ತು ಚಾರ್ಧಾಮ್ ದರ್ಶನದ ಗುರಿಯೊಂದಿಗೆ ಮಧ್ಯಪ್ರದೇಶದ ಬುಂದೇಲ್ಖಂಡ ಎಂಬಲ್ಲಿದ್ದ ಅಮನ್ ಸೋನಿ ಸೈಕಲ್ನಲ್ಲಿ ಯಾತ್ರೆಯನ್ನು ಆರಂಭಿಸಿದ್ದರು. ಉತ್ತರಾಖಂಡದ ಕಚ್ ಧಾಮ್, ಕೇದಾರನಾಥ, ವೈಷ್ಣೋದೇವಿ, ಅಮೃತಸರ, ಉಜ್ಜಯಿನಿ, ಸೋಮನಾಥ ಭೇಟಿಯ ಬಳಿಕ ನಾಶಿಕ್ ತಲುಪಿದಾಗ ತಂದೆಗೆ ಅನಾರೋಗ್ಯ ಕಾಡಿತು. ಇದೇ ವೇಳೆ ಸೈಕಲ್ ಕೆಟ್ಟು ಹೋಗಿ ಕೈ ಕೊಟ್ಟಿತ್ತು. ಆದರೆ ಯಾತ್ರೆ ಮಾತ್ರ ಅರ್ಧಕ್ಕೆ ನಿಲ್ಲಿಸಬಾರದೆಂದು ಕಾಲ್ನಡಿಗೆಯಲ್ಲಿ ಯಾತ್ರೆಯನ್ನು ಮುಂದುವರೆಸಿದ್ದಾರೆ. ಬಳಿಕ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ, ಗೋವಾ ಪ್ರವಾಸವನ್ನ ಮುಗಿಸಿ ಕರ್ನಾಟಕವನ್ನ ಪ್ರವೇಶಿಸಿ ಇದೀಗ ಉಡುಪಿಯನ್ನು ತಲುಪಿದ್ದಾರೆ. ಉಡುಪಿಯಲ್ಲಿ ಕೃಷ್ಣಮಠ ಭೇಟಿ ನೀಡಿದ ಬಳಿಕ ಮಂಗಳೂರು ಕಡೆ ಯಾತ್ರೆಯನ್ನ ಮುಂದುವರೆಸಿದ್ದಾರೆ. ಉಡುಪಿಯಲ್ಲಿ ಮಾಧ್ಯಮ ಪ್ರತಿನಿಧಿಯ ಜೊತೆ ಮಾತನಾಡಿ, ಒಗ್ಗಟ್ಟೇ ನಮ್ಮ ಶಕ್ತಿ ಎಂಬ ಸಂದೇಶದೊಂದಿಗೆ ದೇಶ ಪ್ರೇಮ ಮತ್ತು ಸಾಮಾಜಿಕ ಹೊಣೆಗಾರಿಕೆಯ ಕುರಿತು ಪ್ರೇರಣಾದಾಯಕ ಮಾತುಗಳನ್ನು ಹಂಚಿಕೊಂಡರು. ಉಡುಪಿಯ ಜನರು ಒಳ್ಳೆಯವರು, ಇದು ಪ್ರವಾಸೋದ್ಯಮಕ್ಕೆ ಉತ್ತಮ ಸ್ಥಳ ಎಂದು ಹೇಳಿದರು. ಕರ್ನಾಟಕದಿಂದ ಕೇರಳ, ಕನ್ಯಾಕುಮಾರಿ ಬಳಿಕ ಜಗನ್ನಾಥಪುರಿ ಹಾಗೂ ಕೊನೆಯಲ್ಲಿ ಕಾಶಿಯನ್ನ ತಲುಪಿ ಯಾತ್ರೆಯನ್ನ ಕೊನೆಗೊಳಿಸುವುದಾಗಿ ಅಮನ್ ಸೋನಿ ಅವರು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. और मेरी भारत की यात्रा का उद्देश्य इतना सा है कि जो हमारे भारत में बहन बेटियों के साथ में दुष्कर्म हो रहा है और साथ में अपना भारत कितना गंदा होता जा रहा है, आप जगह जगह देखते होंगे प्लास्टिक्स एंड वातावरण जो है वो ख़राब हो रहा है। और आप दिल्ली साइड जाएंगे तो प्रदूषण ज़्यादा है और मुंबई में जाएंगे तो भी प्रदूषण ज़्यादा है, बहुत सारी चीज़ें हो रही हैं। मेरी यात्रा का उद्देश्य यही है और साथ में मैं लोगों से कनेक्ट भी हो रहा हूँ, उनसे मिल के ये चीज़ अपनी बात रखता हूँ और उनको समझाता हूँ कि ये सारी चीज़ें होनी नहीं चाहिए। अपने भारत को अगर स्वच्छ रखना है तो एक कदम हमें भारत पे बढ़ाना पड़ेगा और एक कदम आगे बढ़ना पड़ेगा, तभी हम अपने भारत को सारी चीज़ें कर सकते हैं। और ये यात्रा मैंने 20 अगस्त 2024 को शुरू की थी, जो कि मेरी साइकिल से थी। और साइकिल से सबसे पहले मैं गया था कैची धाम उत्तराखंड, केदारनाथ, वैष्णो देवी, अमृतसर, नैना देवी, ज्वाला देवी, फिर उज्जैन, ओमकालेश्वर, सोमनाथ, नागेश्वर, द्वारकाधीश, त्र्यंबकेश्वर, घृष्णेश्वर, ये दर्शन मैंने किए थे। फिर मैं नासिक से पैदल हुआ क्योंकि मेरे पापा की थोड़ी तबीयत ख़राब हुई थी, तो और साइकिल भी मेरी ख़राब हो चुकी थी। फिर मैं नासिक से पैदल चला और पैदल चलने के बाद मैंने 2 स्टेट कवर किए, महाराष्ट्र और अभी मैं गोवा पहुंचा था। गोवा से अभी कर्नाटका में आ चुका हूं और कर्नाटका मेरी टोटल स्टेट हो चुकी हैं 15 और 15वीं ये कर्नाटका स्टेट है। देन उसके बाद केरल होगा और फिर कन्याकुमारी। फिर मैं निकलूँगा कन्याकुमारी के दर्शन करके अपने 9वें ज्योतिर्लिंग के दर्शन करने के बाद मैं पहुँचूँगा आपका मल्लिकार्जुन और बैद्यनाथ, जगन्नाथपुरी और काशी। और काशी मेरी लास्ट यात्रा होगी जहाँ पे मैं अपने 12 ज्योतिर्लिंग पूरे कंप्लीट करूँगा और 4 धाम की यात्रा पूरी करूँगा। उडुपी में अभी आया हूँ तो यहाँ पे कृष्णा मठ के दर्शन किए, बहुत ही अच्छा लग रहा है यहाँ पे। और यहाँ के लोग बहुत ही प्यारे हैं, बहुत सपोर्ट करते हैं, बहुत मदद करते हैं। फ्यूचर अगर यात्रा समाप्त करके फिर मैं कर्नाटका फिर अच्छे से और विजिट करूँगा, क्योंकि अभी तो मैं पैदल हूँ